तोर कंटेंट इसने में नहीं बने, आधा। ये करो, ये मत कर, मुझे कम है नहीं। जब पेट भर गे तब पूछत खा ले कि। पेट भर गे? एक ठन में पेट भर ऐसा में पूछने वाला, एक ठन नहीं खा होते हैं, डेढ़ ठन खा, दू ठन ला रहे हैं। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज ब्लॉग के शुरुआत हमन करत हन फिर मैं और ऋषभ और हे मोर साथ में मोर भाची। का नाम है भाची तोर वो? का नाम है तोर? रियांशी। रियांशी नाम है एकर। हाँ, ये पहली बार आथे वीडियो में, है ना ऋषभ? आ जा, तोरो नाम बता दे। आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ, इधर आ जाओ। ये है ऋषभ, है ना? ऋषभ ला तो आप मन जानत हो। ऋषभ है एकर से बड़े हरे, है ना ऋषभ? कितना दिन के बड़े हस रे? कतका दिन के? कितना दिन? ये 2-3 महीना के बड़े हरे ऋषभ है एकर से, रियांशी से। और आप मन की दिव्या जी हा का करत हे दिखात हूँ मैं हा। ये दे, मइके डहर, मइके डहर ज्यादा गोठ बात चलथे। मइके डहर गोठ बात चलत हे ओकर फोन में। चलो संगवारी हो, ऋषभ हमन ला कुछ बतात हे। का बतात हस ऋषभ? का हो गे रे? ऐ? कोन तोड़िस रे? ये दे केरा ल तोड़ दे अभी ले, हट तो नोनी। ये दे केरा ल तोड़ दे हे। कोन तोड़े हे रे बाबू? त कोन तोड़िस हे? नाना बाबा हा। नहीं, एकर नाना अउ तोर दादा। दादा तोड़िस बोलत हे ना वो? तोर नाना तोड़िस ना वो? हाँ, तोड़ दिस कहा रे संगवारी हो, केरा ल तोड़ दिस। ये पाके भी नहीं है, नान नान है, कैसे तोड़ दिस यार? कैसे ऋषभ? हाँ? कैसे? वो तो बड़े बड़े। हैं? वो तो बड़े बड़े। संगवारी हो, ये गोठिया रिहिस फोन में, है ना? अब गोठियाही आप मन से। ये ले। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। और स्टार्टिंग तो कर चुके हैं, तो नहीं बोला स्टार्टिंग। सुबह सुबह मम्मी मन सन बात चलत रहिस हे। आज संडे हरे ना, मैं ज्यादा बात नहीं करँव, बहुत कम बात हाँ, हाँ, कम बात करते, पता है ना आप मन ला? हाँ? कम बात करते हैं, झूठ मत बोले कर। हाँ। हाँ ना। चल, तो संगवारी हो, अभी ब्लॉग नहीं आत रहिस हमर मन के, बड़ा आलसी करत हे ब्लॉग बनाए में। देख ना। संगवारी हो, आलसी नहीं करँव, आप मन ला बात बतात हूँ एक ठन। आलस करथे बहुत ज्यादा, मोला नहीं आइस बोलथे ब्लॉग। झूठ मत बोले अरे भैया, काम से फुर्सत मिले तबे तो। आलसी नहीं करँव, बहुत ज्यादा बिजी रहे संगवारी हो, मैं बहुत ज्यादा काम रहिस हे थोड़ा। झूठ मत बोल। करत करत तो ब्लॉग बनथे यार। उही ल तो दिखाना हे तोला का काम करत हे। बोला ना संगवारी हो, मोबाइल पकड़े के भी टाइम नहीं रहिस हे, आज पकड़त हूँ मोबाइल। काबर कि छुपा के रखे पड़े। चल, ए ले, जा, ए ले, तिही गोठिया अभी। ए ले, हो गे मोर ब्लॉग के काम। कोन चढ़त हे? लाला हसरी। मोला ना मोबाइल पकड़े के भी समय नहीं मिलत रहिस, काबर कि देखो, अगर मोबाइल ला निकालते हो ना, तो एमन दोनों सन झगड़ा होवय। ओ बोले मोबाइल ला मोला दे, ओ बोले मोबाइल ला मोला दे। ओकर वजह से मैं मोबाइल ही पकड़ना बंद कर दे रहे हूँ अभी। तो मोर ब्लॉग भी नहीं आत रहिस हे, शॉर्ट शॉर्ट वीडियो डालत रहे हूँ अभी। अउ ये देख, मोर बारे में बुरा बुरा बोलथे। अब आही संगवारी हो ब्लॉग डेली, छोटे मोटे ही सही, लेकिन आही जरूर। संगवारी हो, घर जात रहे हो, लेकिन बुला लिस हे मन अउ जाम तोड़बो। मोर आज काम नहीं होय बे, अउ आज बहुत सारा काम करना है यार। ऋषभ, जाम खाबे, आजा। ये दे वाला ए साइड तो है, बड़े बड़े पक्का पक्का यार, ये दे। अरे, देला देख तो पहली। कहाँ है? ये दे है, पक गे का? हल्का से गेदरा गे है ना? नहीं, इसने में तो बढ़िया लगथे नमक के साथ यार। पक्का नहीं है, कच्चा है। कहाँ कच्चा है यार? देख, कच्चा है ना संगवारी हो, देखो। पक्का है तब बोले। हमर मन के अभी जाम वाला पार्टी चलही आज संडे। तो देखो मोर टीम ले देखो। हाँ, ए मन तुहर टीम हरे। 1-2 मिनट में भाग जाही एकर टीम। ये मेरा टीम है, है ना, वो हमन पार्टी करबो, एकर जाम खाबो। अभी हमन जाबो एला नमक और मिर्ची के साथ प्लेट में लेके हम लोग चलेंगे अभी किसमें? छत में। छत में जाएंगे, है ना? अब ये कहाँ रे? हाँ, और इसको खाएंगे। बंदूक। ये मेरा टीम है, फौज है मेरा। चलो, इसको मैं काटता हूँ। फौजी है, फौजी है। ते कहाँ रस हो? ते कहाँ रस? चमत रहे। देखो संगवारी हो, एक जाम खावत आज, जाम पार्टी करत सुबह सुबह, अउ खांसी सर्दी नहीं खाऊं बोलत रहे हूँ, ज्यादा खाऊं नहीं। हट तो नोनी। एक ठो बस ला काट, मैं तो नहीं खाऊं। तोला पूछत, रियांशी भी नहीं खाए। तोला बोलत भी कोन हे खा कहिके। कैसे? हमन खाबो ना। नोनी, तोला मैं अलग दूहूं वो, ते है मोर जूठल। हमन हा जूठा जूठा नहीं खा सकन हमन हा, ठीक है? मामा के छूटल बाची नहीं खाए। ममा भाची जूठा उठल नहीं खाए, ठीक है? भाची के जूठा ल ममा खाथे। एला रियांशी ल दे देबे मन नमक और एला जाम। तो संगवारी हो, अब हम खाबो अभी जाम, रियांशी जाम खावत। है ना? ये देख। संगवारी हो, मैं आ गे हूँ छत में, है ना? अब मैं खाहूँ जाम, अमरूद। हमन एला जाम बोलथन हमर कोती। ए देख, ये चोर ह झांकत हे। खाता है तू जाम? खा के देख। ये ऐसा नहीं, नमक के साथ हल्का लगा के, ऐसी थोड़ी ना, हल्का ऐसे ऐसे करके एक बार खा के देख इसको, अगर अच्छा लगेगा तो खा लेना। चाबना जाम को, चाबना। बड़े जनी चाबना रे। ते नमक खाथस कि हे खाथस, अमरूद खाथस? नहीं, अमरूद नहीं खात। हाँ तो भग, भग, नमक भर ला नहीं खान दूँ मैं। नमक खाता हूँ। ए! नमक खाता हूँ मैं। मार दूँ मैं, बतात हँव तोला, चट चट। जाम ले चाब। हाँ, एक नंबर। कैसे लगा? एक नंबर। ओ तेरी, ये लगी थी आदमी यार रॉयल, कि जाम भी खाथे और स्वाद भी बताथे, है ना बेटा? संगवारी हो, ए खाही चीला, तान करही काम। सब्बो माई उतना टाइम ले खा लेके आऊं त नहीं खाई संगवारी हो। देखो के बज गे, 10 बज गे रे, 10 बजे चीला खाहूं कहा। अभी हमन हा अभी काम करबो, मोर टीम पूरा तैयार है। कुछ काम नहीं करे। है ना? अभी हमन हा चीला खाबो, पहली चीला खा लेथन। चलो। का सब्जी है? तोर ना पसंद वाला सब्जी। का सब्जी? गोभी। चलो खा लेथन, कोई दिक्कत नहीं। नहीं पकड़े। कौन कौन खाही चीला? अपन बर स्पेशल चीला निकाला, देखो। खोचे मोंगरा के फूल। मोला इसे नहीं देवस निकाल के कब। कभी देखो। तोर बेनी मा झूले झूल, मोला गोभी ते का करत हस सब? ए 1 2 पढ़ा, देखो किचन में टांग देन संगवारी हो, मन बहुत झगड़ा होत रहिस ना, त माँ लाके में टांग दे रहिस 1 2 ना ऋषभ, नंबर वाला ना। देखो, हमन आ गे हन घर के बाड़ी साइड। रियांशी चप्पल जूता ल पहिन क्या? ए, खड़े खड़े चीला खावत देखो। दे दे ना। ते चीला खाथस बेटा? सही में? ठंडा के दिन में धूप में खड़े खड़े चीला खावत हे आप मन के भैया जी ह। तीखा है ओमा? छोटू का करत? रुक ना, तोर कंटेंट इसने नहीं बने आधा। ऐसे ऐसे मत कर, कर मुड़ा। साला कैमरा चाहे। देख संगवारी हो कैसे बोलते। तो संगवारी हो, हमन खाथन चीला अभी, है ना, और हमन ला अभी बहुत काम है। का काम? मोर अभी टीम पूरा तैयार खड़े है। देखो, ये हरे ऋषभ यादव, ये हा बेचारा कचरा साफ करहूं कहाथे पूरा बाड़ी के। कचरा वाला बन। अउ ये हरे भाची। कहाँ है? ये दे, ये पूरा झाड़ू लगाहूं कि झाड़ू ला के रखे है। वहाँ ये झाड़ू देखो। ना वो, ते झाड़ू लगाबे ना। अउ मोला बोले है केरा पेड़ ला काटे बर। वो केरा पेड़ ला एक बार बता रहे ना हमन। कतना ल काटे ल बोले? केरा पेड़ ला हमन बता रहे ना कि अच्छा फले नहीं हो, साला बिजर्रा हरे। ये देख केला पेड़। है ना? तो वही नाम से एला काटबो आज हमन। बोलो, किधर? वो कुछ बता, देख ले यार, थोड़ा सा संदेश। हाँ दादा, कोन काट दिस एला रे? दादा हरे। केला पेड़ ला, ये दे केला ल काट दे संगवारी हो, देखो ये दे। एक ठन ला काट के दिखाए थे, बीजा निकलही कि नहीं, देख तो। एल खाबे का? खा ले तो। संगवारी हो, सब्बो ल काट रहे हो, ओकर बाद एक कनी बाचे तेल खा ले। खा ले के पूछत हूँ, अतको में ही नहीं। जब पेट भर गे तब पूछत खा ले की। पेट भर गे? एक ठन में पेट भर ऐसा में पूछने वाला, एक ठन नहीं खा होते हैं, डेढ़ ठन खा, दू ठन ला रहे हैं। ए, चल, एल खाबे त खा ले। तहन काम करबो अभी हमन ह। देख जल्दी। मैं काम नहीं करूँ, मोर घर के काम बचे संगवारी हो, मोला एती ला ले हे खींच के मन। अभी झाड़ू पोछा लगाना है मोला। टंकी कर बैठ के तुमन खाओ खात हो। एला देख ना, दे बोलत, काट दे बोलत ना। एला, एला। कहीं हंसिया ओला, हाँ। हंसिया कहाँ है? पहले इसको चेक करेंगे रिशु, ठीक है? केरा ल हमन टंगिया म काटत हन। ये देखिए, एमा पूरा बीजा बीजा है संगवारी, देखो, ताजा खबर। सच्ची में बीजा है। मैं पहली बार देखत हूँ लाइफ में अपन कि केरा म घलो बीजा होथे यार। सही? देखने दे, तो नहीं देखे रहे। कहूँ नहीं देखे रहे? नहीं देखे रहे। तो तुही मन बढ़िया हे, कम उमर में देख डरे। तो नहीं देखे रहे? ये देखो संगवारी हो, एमन मोर टीम हरे। यहू मन कभी जिंदगी में नहीं देखे रहिस। केरा बीजा नहीं देखे रहे ना वो? मैं भी नहीं देखे रहे रे। हाँ। ऋषभ। तो आज केरा बीजा देख डरिस मन हा। तो संगवारी हो, केरा तो हवे बिजर्रा। अभी केरा पेड़ अतका कस फरे हे, एदे। कतका ठन पेड़ हे? तीन चार ठन पेड़ हे, एदे। केरा फरे हे, अब एला हमन काटबो अभी। कोई मतलब ही नहीं है बीजा बीजा हे एमा। ये देख ना, केरा में पहली बार लाइफ में अपन बीजा देखे हो रे भैया, कभी जिंदगी में नहीं देखे रहे हो ना वो। ते देखे रहे वो बीजा? है? पहली बार देखा था ना? केरा में बीजा होथे। हाँ। हाँ। अउ ते हरे ऋषभ देखे रहे रे केरा में बीजा कभी? कि पहली बार देखे हस? पहली बार देखे तहूँ, अउ ते हा? तहूँ पहली बार देखे? हाँ, हमन सब झन पहली बार केरा में बीजा देखे। चलो ठीक है संगवारी हो, अब ये चीला खाही, ओकर बाद बचे वाला चीला हरे संगवारी हो। कोई बचे बचे वाला। देखो, चलो संगवारी हो, अब काटहूँ मैं हा केरा पेड़ ला, है ना? केरा तो गया हो गए, बिजर्रा हे। काट दो। हाँ, सबो ल काटे ल बोलिस हे। ता सब ला उड़ाहूँ नहीं। एक के बार में गिर गे केरा पेड़। ए, ए, हट, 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 मत आ ऋषभ, मत आ। ये हरे संगवारी हो केरा। ए फूल हरे केरा के नीचे वाला। केरा फूल है। लेकिन ये बिजर्रा है यार, काटे बर अखरत भी रहिस हे, लेकिन बीजा बीजा है तो कोई मतलब भी नहीं है ना। वही नाम छुड़ा देना ऋषभ। पापा। हाँ बेटी। है? पूरा जड़ सहित काटना काटा था। रुक ना था। ये थोड़ा तुमन पीछे हट जाओ। बाबू हट जा बेटा, गिर जाही। हाँ, आए तिया। देखो आगे छोटू महाराज। अउ तोड़ बे, इदे कतनी कन तोड़े हस ता? अतना कन तोड़े हे, अपन घर लेगे बर तोड़े हे संगवारी हो। चटनी डालही, चटनी बड़ी माँ हा। संगवारी हो, नहा के हो चुके हन रेडी और अपन के भैया जी देखो, ये भी नहा चुके हैं और खाना भी खा लिस हे। मैं नहीं खा हूँ अभी। और अभी बजत हे 2, 2 तो मन खा दो ना। और ये मन भी खा ले हे। देखो, दोनों झन सेम सेम कपड़ा पहने हैं आज। येलो येलो ना ऋषभ? हाँ, येलो येलो कपड़ा पहने दोनों कोई। खेलत हे मस्त खा पी के मन आराम से। चलो संगवारी हो, नहा खा डरेन अब, है ना? अब जाबो घूमे बर। कहाँ जाबो ऋषभ? Super mart. रुक एक मिनट यार, धूप आत बहुत। कहाँ चलेंगे बताओ? Super mart. Super mart? हाँ। इधर आ जाओ, इधर आ जाओ, इधर आओ ना, इधर। अरे गुब्बारा। इधर आओ। कहाँ जाएंगे? सुबह। नहीं, शुभम मार्ट। शुभम मार्ट क्या लेने जाएंगे? का ले बर जाबो? का ले बर जाबो? खउआ। संगवारी हो, खाना पीना हो चुके हे और आप मन के भैया जी जात हे, कहाँ जात हे? देखो, इतना तैयार हो, कहाँ जात हस? तो संगवारी हो, हमन जात हन अभी शुभम मार्ट। हमन नहीं जात हन संगवारी हो, ए अउ ऋषभ दोनों मैं और ऋषभ जात हन। मैं नहीं जावत हूँ, घर में थोड़ा काम है भाई, बर्तन वर्तन साफ करना है। आज संडे, ऋषभ बर आज खाऊ खजानी लेके लाऊं और कुछ कुछ लाने। तो हम लोग जाएंगे शुभम के मार्ट, तो बर काला नानचुन लइका। संगवारी हो, जरूरी थोड़ी ना है ना संगवारी हो के नानचुन लइका खाऊ खाही हो ना, कुछ भी बोल देथस। हमारे रूम में धूप आवत है तो ये कहाँ? ए रे, धूप आथे, धूप। देखो संगवारी। धूप है कहीं। एक खिड़की साइड से आत ऊपर से। चलो आही ना तब बताहूँ आप मन ला कि का का लाहे तेला। वहाँ तो शूट नहीं कर पाए, काबर कि ऋषभ ला पकड़ के जाही तो फिर शूट करत नहीं बने है ना। तो तब तक मैं अपन काम कर लेता हूँ, तब के आवत ले। तो चलो संगवारी हो, हमन कर रहे हैं शॉपिंग, है ना? ये मन अपन खाए पिए बस के लिए सबसे ज्यादा, है नहीं ऋषभ? चलो फिर चलो घर, चलो। संगवारी हो, ये मन शॉपिंग करके आ गे देखो, और इतना सारा सामान ला है देखो, बैग से दिखात हूँ, रुको। कहाँ गे रहे हो तुमन हा? कहाँ गे रहे श्रेयांशी? शुभम मार। अउ का का लाए हो? रसगुल्ला लाए हे। अउ एकर मुँह ल देखो संगवारी हो, देखो कैसे दिखत हे। ए का हरे? अउ ते का ले हस रियांशी? हाँ, का हरे वो हा? का खाऊ हरे? चिप्स हरे वो। ए पॉपकॉर्न फोड़े हरे। अरे वाह, अरे मन चॉकलेट हरे ना रियांशी? अउ का लाए हो? हाँ, ए कोन लिस एला? अगरबत्ती ला। ई लिस ना? अपने खाए बर ले ओला। ए का हरे? अगरबत्ती हरे? हाँ, अउ का लाए हो? ते ओला ले हस? ते नहीं ले, झूठ बोलत हस, ई ले हे। हाँ। ए का हरे? काकर बर ले हस? काकर बर ले हस? एला मैं ले हंव। ते ले हस? हाँ। संगवारी हो, देखो, हमन खावत हन अभी रसगुल्ला, रसगुल्ला, रसगुल्ला। तीन चार। एला ना, ये सब झन ला बांट बांट के खाबो ना अभी। और ना, अपन के भैया जी देखो, खा ली आधा। ऋषभ खाए, ऋषभ ये दे। ए। चलो जाओ। मियाँ खाए, मियाँ। मियाँ खाए, मियाँ। तो संगवारी हो, अभी हो चुके हे शाम, तो चलो फिर वीडियो ला एंडिंग करथन यहीं पे। तो आज के वीडियो हा आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट्स करके जरूर बताओ। वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक, कमेंट, सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। तो आज के लिए बस इतना ही संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।